Hello guys. Hello guys. आज चिट्टू के मामी का बर्थडे है। और ये देखो, ये गंदा हो गया है ये। उसको रखो वहीं पर। तो आज नानू के बर्थडे, तो नानू का जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामना। दीदी का। देखो उसका पैर कैसे उल्टा हो गया। देखो तो। गाना गाएं मामी के लिए, मामी के लिए एक गाना गा दो। Happy birthday to you ji. जी। और मैं भी गाऊं? सची कहे तोरे आवन से हमरे अंगना में आई बहार हो जी। लक्ष्मी की सूरत, ममता की मूरत, लाखों में एक हमार भौजी। ए भौजी, हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे नानू। मम्मी। हाँ बेटू। केक खुश हो जाता है ये गाना सुनकर। केक। केक खुश नहीं होता, लेकिन जिनका बर्थडे होता है वो खुश हो जाते हैं, है ना? चलो बाय कर दो। हाँ, हम टीवी में डमोरा देखते थे ना, वो डमोरा, वो छोटा भीम में रहता है ना, विलेन का नाम है। हाँ। देखो ना, आप गाइस लोग। चलो एक बार फिर से मामी को हैप्पी बर्थडे बोल देते हैं। Happy birthday to you ji. Happy birthday to you. देख रहा है। केक, केक रखना हमारे लिए। गॉड ब्लेस you बोलते हैं बेटा। God bless you. I love you. Animal. मामी बोलते हैं। किसका बर्थडे है बताओ, बताओ किसका बर्थडे है? आपको नहीं पता? मुझे पता है, मामी का, मामी का बर्थडे। मामी, इसको केक मत देना, ये नहीं बोल रहे हैं, मेरे को बस देना। तो क्या मोबाइल में घुस जाओगे? चलो मैं रख रही हूँ, एक बार और बोलो हैप्पी बर्थडे अच्छे से, मामी बोलो। इसको केक मत देना। Happy birthday to you. मामी जी, मामी जी, मामी जी, मामी जी। भाई you. ये बैड बॉय है। सीताराम, जय जोहार संगवारी हो। अभी सुबह के समय हो चुके हे। मैं सबसे पहले तो मुँह धोथों, उठथों तो, ताकि होश ठिकाना में, है ना। सो के उठे रहिबे त नींदेच नींद लगथे। तो जतके आलसी करबे उतने, तो मैं सोचथों कि सबसे पहली मुँह धो लेना चाहिए, आलसी ल दूर भगाना चाहिए। ओकर बाद फिर अम्मा बर्तन ल भिगा के रखे रहिस हे, तो बर्तन ल भिगाए के बाद में फिर वो दूसरा काम करथे। तो मैं बर्तन ल धो दिए हूँ। चिंटू मोर साथ साथ उठ गे हेवय, तो ओला चिंटू, मतलब चिंटू ला अम्मा ह खेलात हे अपन साथ म। अउ ये सब तो रहिस हे सुबह के काम, साफ सफाई वाले। वैसे तो रात को मैं ह बर्तन ला धो लेत रहे हूँ, लेकिन अभी कुछ दिन से फिर टाइम टेबल तो वैसे चेंज होत रहिथे, कोई भी काम ला मतलब एक ही टाइम में करना जरूरी है, ऐसे बात नहीं है। तो कभी कभी रात को धो लेता हूँ, फिर टाइम टेबल फिर चेंज हो जाथे, तो ऐसे करके। तो आज सुबह धोथन बर्तन ला, बर्तन धोए के बाद में हैंड वॉश कर लियन संगवारी हो। फिर बने रहो वीडियो में, पूरा देखा और सपोर्ट करहा। तो अभी नाश्ता पानी की तैयारी करना है। नहीं, वहाँ मत कर। चलो, आओ, आलू निकालने जाएंगे बेटा, आओ। देखो, इल्लक बिल्लक बोहे हो। चल, बिहनिया ले मोबाइल मांगत हस। अरे, अरे, देख, हम कैसे रेंगत चक्कर तेरा। आजा बिटिया। तो यही पार रखा है आलू प्याज मन ह। अरे, तो मैं लेगे ला आए हूँ। अब होथे एती बर नाश्ता पानी के तैयारी। तो एक्स्ट्रा आलू प्याज रखाए जाथे सबके यहाँ, जैसे कि मैं पहली अउ बोल चुके हूँ, है ना। तो ज़्यादा कन रखा रहिस हे, तो जाली में नहीं रख के हमन ए वाले कमरा में रख दिए हन। तो अब मैं ह आलू निकालत हूँ भुंजिया बनाए बर। तो भुंजिया बनाए बर मैं छोटे छोटे साइज के आलू निकाले हूँ, ओखर भुंजिया बनात हूँ ना, तो मोला मज़ा आथे भुंजिया बनाए बर। तो ले आए हूँ, ओखर बनात हूँ मैं एती बर सब्जी। और आज मैं ना का बोलत हव, हाँ, डायरेक्ट खाना बनात हव, नाश्ता नहीं बनात हव। और देख सकत हव, आलू में एक्स्ट्रा तेल हो गे रहिसे, और भूंजे बर रख डरे रहूँ, लेकिन आलू साइड करके ओतका कन तेल ला निकाले हव। और साथ ही साथ चाय भी चढ़ा दिए हव। तो नाश्ता में तो कुछ बनत नहीं है, लेकिन जेन गाँव में बेचाए ल आथे ना, पुप पुप वाला डबल रोटी वाले जेन आथे, तो ओखरे मेर के ना गोल गोल वाले रहिथे, तेन म के डबल रोटी लिए हे, तो वही चाय के साथ में खाबो संगवारी हो। तो चलो चाय लेके चलत हव। मैं पहली पूछे हव कि यही मेर आके पीहा कि बाहर म लाव करके, तो बाहर ही म आज चाय नाश्ता होने वाला है। तो सब सुबह सुबह के अपन गृह कार्य म व्यस्त है संगवारी हो। तो मैं यही मेर ले आए हव। देख सकत हो, एदे डब्बा रोटी रखा है, तीन पैकेट। तो तीन पैकेट ए मेर है, लेकिन वो साइड अउ एक दू ठो एती बर रखा है। एती चिंटू छुप के बैठे है। मोबाइल बंद करो। हाँ, तो जाओ, रोटी खाना, डबल रोटी। उसमें दो पीस खाना। तो छुप के मोबाइल देखत रहिस चिंटू ह, फिर नाश्ता करिस हे। नाश्ता करे के बाद म आ गे हे ओहा बेग म बैठे ला, ओहा अपन गाड़ी बना के एला खेलत हे। वो बोलत हे कि मेरे साथ कोई नहीं खेल रहा है, तो मैं इसको बैग को गाड़ी बना के खेल रहा हूँ कहिके। तो लइका मन के साथ लइका जैसे खेले ल पड़थे, नहीं तो फिर ओमन हो जाथे गुस्सा। अउ एला भागा दौड़ी, छुपन छुपाई वाला खेल बहुत पसंद है। तो अभी एकर साथ कोई नहीं खेलत हे। लइका मन नहीं थके, सियान मन थक जही, फिर लइका मन नहीं थके। तो फिर ओह बेग ला निकाल के ओमा घुसर के बैठे बैठे खेलत हे। अउ मैं फिर आगे हूँ झाड़ू लगाए ला, बिस्तर के नीचे म भी झाड़ू लगाए ल पड़थे अच्छा से। तो मैं घुसर जथों बिस्तर के नीचे म इसने। अउ कोनो एतके टाइम आ जही ना, त आए कहाँ गए, इसे कही, अउ नीचे ल देखी, जानी कि मैं घुसरे हूँ। तो मैं ना कभी कभी इसने अमर लेथों जल्दीबाजी में, अउ ना कभी कभी जब मोर झुंग उमड़थे अच्छा से साफ सफाई करे के, तो फिर मैं बिस्तर के नीचे म घुसर जा रहिथों। तो फिर देख सकत हो, कचड़ा वचड़ा सब निकलत हे। डेली डेली दिन म तक कई पइत बाहर ले, कई पइत कचड़ा निकलही। तो फिर चलो संगवारी हो, अच्छा से झाड़ू लगा लेथन मैं। देखो, चिंटू ह सबके ब्रश जिब्भी के साथ खेलथे, अगर नीचे म पा जथे तो एक झन के जिब्भी तो फेंकाएच हे नीचे म, अब काखर ए नहीं पता। तो फिर चलो, जेकर ए तेन देखी तेन ली, है ना, तो इसने करथे ओह। अउ एक्स्ट्रा ब्रश जिब्भी जैसे कि पुराना हो जा रहिथे ना, तो फेंके नहीं रहन, तो वो माढ़ेच रहिथे। तो काखर ए अभी नहीं पता, मोर तो नो है, इसने कलर के मोरो है जिब्भी है, लेकिन मोर नो है। चलो निकाल देथन। मेरी फ्रेंड को देखना तो नहीं बोलना, बताया ना। नहीं। हाँ, ये क्या है? ये क्या है? बता, बता। G, G, H, I, J, K, L। M, उंगली रखो। M, N। तो संगवारी हो, अभी 6 बज के 53 मिनट हो हे। एती बर लाइट वाइट के बनाए के तैयारी चलत हे। दो गो रूम ला आप मन देखत हो तो लाइट ह पप पप करत रहिथे, तो ओ पार के लाइट ह बिगड़ चुके हे, लेकिन वो चेंज नहीं करत हे। तो कभी कभी ठीक भी हो जाथे अपन से, और कभी कभी फिर से वैसने करे लगथे। तो हमन ए मेरा एदे बैठे हन सब कोई हमर से मिले बर। देखो, हमर बहिनी आए हे मसनी मसना से, है ना, तो वहाँ से आए हे हमर से मिले बर। तो बहुत अच्छा लगिस हे मिल के, अउ बात भी बहुत अच्छा करत हे, तो बात करके भी बहुत अच्छा लगिस हे। तो आप तो मन भी कुछ जितना भी संगवारी हो, तेन मन दीदी के चैनल ला सब्सक्राइब करहो, लाइक करहो, और भाई हमरे मतलब कहे जाए तो मुंगेली जिला में बहुत कम व्लॉगर हे, तो दीदी ला आगे बढ़ा के लेके जाहो, सब्सक्राइब करहो, लाइक करहो और कमेंट करहो, बस इतना ही। Thank you. तो संगवारी हो, अभी आप मन से हम फिर थोड़ा देर के बाद में मिलबो। बस उतना दूर से हमर से मिले बर आए रहिस हे, तो आए हमरे आसपास के, तो हमर से मिले बर आए रहिस हे, तो मैं सोचे आप मन ला भी मिला देथों। आप मन से अब बाद में बात करहूँ। तो अभी तो सुबह हो चुके हे संगवारी हो, कुछ समय पहली के आप मन वीडियो देखे हैं, जिन एक दिन पहली के रहिस हे, अभी दूसरा दिन स्टार्ट कर दिए हो, समझ लेव सुबह हो गए ना। अउ मैं कटोरा धरे हूँ, तो ये मत समझा कि मैं कटोरा धर के काबर घूमत हूँ। मैं हा निकाले लाए हूँ बैंगन, है ना। तो मैं बोलत रहूँ कि जेन सुबह वाला, जेन सुबह कहत हूँ, एक दिन पहले के व्लॉग जेन देखे हूँ, जेन मा अम्मा चिंटू ल पढ़ात हे, तो अम्मा हा अपन जमाना के पाँचवीं पढ़े हे संगवारी हो। अउ पहले के कम पढ़े लिखे मन अउ अभी के ज़्यादा पढ़े लिखे मन में बहुत अंतर हे, है ना। तो हमू मन नान नान रहेन ना, मैं गोलू, तो हमू मन ला पढ़ाए, अउ अब चिंटू के पारी। तो हमर से तमाशा करत हे, तो फिर अम्मा बइठारे हे पढ़ाए ला, तो अम्मा मेर बने बइठ के पढ़त हे। तो मैं हा आप मन ला चलो अउ कुछ दिखा देथौं। अभी सब्जी में मैं बनात हौं दाल अउ बैंगन आलू के मतलब तरुआ भांटा है ना, तो तलत हौं बैंगन आलू ला। अउ ओखर से पहले मैं आप मन ला दिखात हौं कि जेन पिछला वीडियो में देखे है ना, ओमा मैं हा नेकलेस पहिने रहे हौं, तो ओही ल दिखात हौं मैं आप मन ला। एला मैं मंगाए रहे हौं मीशो ऐप से। तो एखर प्राइस ना एकदम कम हे संगवारी हो, 97 ऐसे कुछ के रहिस हवय, लेकिन ओही डिलीवरी चार्ज वगैरह जोड़ के 100 कुछ आउ के एकदम फिक्स प्राइस। मोला नहीं पता, देखे लगही, लेकिन मैं सोचे चलो आप मन ला बता देथौं, अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो आप मन भी खरीद सकत हो, है ना। तो बहुत ही अच्छा हे क्वालिटी, मोला तो बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो। अउ मैं हा इसने हे बस पहिर लिए रहेंव, ओकर साथ में अगर मंगलसूत्र भी पहिरतेंव ना तो अउ ज़्यादा अच्छा लगतिस। पिछला वीडियो जेन रथ यात्रा वाले में आप मन देखे हो, तो अभी का हे गर्मी में ना दाना दाना हो जात रहिस हे, ओकर वजह से मैं धागा पहिने हूँ अभी। तो आज के वीडियो आप मन ला पसंद आइस होही संगवारी हो, तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करते हो। अब हमला देहा विदा आप मन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।